नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत अष्टम स्कंध अष्टादश अध्याय। सुक कहन्ति तो समने शुण परीक्ष सावधाने। सुक उवाच एमन्ते बळि वाक्य शुणी संतोषे प्रभु पद्म पाणी। बळिर वाक्ये प्रीति करी बटु वामन रूप धरी। बोलन्ति मधुर वचन जे वाक्ये मोहे प्राणी मन। भगवान उवाच हे बळि राजा तु हि धन्य कुल उचित तो वचन। धर्म संयुत जशस्कर पारलौकिक धर्म पर। जहार वंशे पुरोहित भार्गव पद्म जोनि सुत। प्रह्लाद जार पितामह विष्णु भजने महाशय। एकुले नाही बलहीन निसत्व कृपण जीवन। ब्राह्मणे दान तुम्भ कुले प्रसिद्ध भुवन मंडले। जहार वंशे रणतीर्थ संग्राम नुहइनि सत। अतिथि आगमने सुखी दुखी जनक दुखे दुखी। निर्मल जस जार कुले विख्यात भुवन मंडले। प्रह्लाद जात जेउ कुले जेने शशांक तारा मेले। जे वंशे हिरणाक्ष वीर देवदानवे अगोचर। हिरणाक्ष जे गदा पाणी उद्दंडे भ्रमई धरणी। ताहार संगे गदा युद्धे केही न मिले रण मध्ये। यज्ञ बराह रूपे हरि दंताग्रे धरणी उद्धरी। पाताळु आगमन काले से वीर थिला महाजले। अनेक माया युद्ध कला विष्णुर गदाघाते मला। तार महिमा चक्र पाणी आनंदे रुद्र आगे भणी। हर गौरींक अग्रते से विष्णु कहे तो सचित्ते। हरि हरि बोल से हरि हिरणाक्ष मारी दंताग्रे धरणी उद्धरी। आत्मा को वीरजयी मणि सकल सभा मध्य भणी। ताहार बध शुणी रणे हिरण्य कशिपु तक्षणे। भ्रातृमरणे क्रोध करी प्रचंड शूल करे धरी। समन तुल्य कोप मने मिलिला विष्णुर भुवने। गोविंद तार आगमन देखिण तेजिले आसन। कृतांत प्राय शूल तोली धामई कोपे महाबली। से विष्णु माया जोग बले अद्भुत देखी पड़ाइले। लीलाए जानते वनमाली देखी विचारे महाबली। ए मोर मारी अछि भाई निश्चय शत्रु मोर एही। एहाकू प्राणे नाश कले तेबे जीवने थिबि भले। एमन्ते चिंती शूल धरी पछे धाइला रोष भरी। विष्णु पड़ांती ताकू देखी संभ्रमे भुवन उपेक्षी। जेणे पड़ांती नरहरी धाए असुर शूल धरी। से विष्णु करंती विचार स्वभावे अजय असुर। एहाकू माया मुन कले केमन्ते पुरे थिबि भले। हरि हरि बोला हेहार हृदय मु पसी माया रे मन को आकर्षी। जेमन्ते मोते एन पाई विमुखे निज पुरे जाई। मोर विषय करी क्रोध काले होइब प्राणे बध। एमन्ते विष्णु विचारिले माया रे अंतर होइले। तार शरीर प्राण रंध्रे विष्णु
ପଶିଲେ ଯୋଗ ବନ୍ଧେ ବିଷ୍ଣୁ ନ ଦେଖି ମହାକ୍ରୋଧେ ଗର୍ଜିଲା ଭୟଙ୍କର ନାଦେ ଆକାଶ ଦିଗେ ଯେ ବିବର ପୃଥିବୀ ସ୍ୱର୍ଗ ଯେ ସାଗର ସର୍ବତ୍ର ଅନ୍ୱେଷଣ କଲା କୁତ୍ରାପି ହରି ନ ପାଇଲା ସେ ବୀର ବିଚାରଇ ମନେ ଏତ ଭାଜିଲା ଭୟ ଛନେ ନିଶ୍ଚୟ ବୈକୁଣ୍ଠକୁ ଗଲା ଏମନ୍ତ ବୋଲି ବାହୁଡ଼ିଲା ପଥେ ଚଳନ୍ତେ ମନେ ଭାବି ବୋଲଇ ଅବଶ୍ୟ ମାରିବି ସେ ମୋର ଭାତୃ ହତ୍ୟାକାରୀ ଏମନ୍ତେ ମନେ କ୍ରୋଧ ଭରି ଜୀବନ ଥିବା ପରିଜନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ନ ଭଜେ କୋପ ଚିତ୍ତେ ହରିର ତୁଲେ ବାଦ କଲା ଅନ୍ତେ ସେ ବୈକୁଣ୍ଠ ଗଲା ତାର ତନୟ ପ୍ରହଲ୍ଲାଦ ତୋ ପିତା ତାହାର ଦାୟାଦ ବିଷ୍ଣୁ ଭକତ ମହାଶୟ ଦେବ ଦାନବେ ସେ ଅଜେୟ ଦେବଙ୍କ କପଟ ଜାଣିଲା ବ୍ରାହ୍ମଣ ବୋଲି ଆୟୁ ଦେଲା ତାହାର ବଂଶେ ତୁହି ଜାତ ସ୍ୱଭାବେ ଅଟୁ ଭାଗ୍ୟବନ୍ତ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ମହିମା ତୋହର ଏକୁଳେ ଅତି ଯଶସ୍କର ତିନି ଭୁବନେ ତୁଜେ ରାଜା ସର୍ବେ କରନ୍ତି ପାଦ ପୂଜା ଏଣୁ ତୋହର ହସ୍ତେ ତୁହି ନିବାସ ଅର୍ଥେ କିଛି ଭୂଇଁ ମୋହର ପାଦେ ପାଦ ତିନି ମାପିଣ ଦିଅ ହେମେ ଦିନି ଦାରା ତନୟ ମୋର ନାହିଁ କେବଳ ବାସ୍ତୁ ମୁଁ ଇଚ୍ଛଇ ଏ ଭୂମି ଦାନ ଦିଅ ମୋତେ ଯେମନ୍ତେ ରହିବି ନିଶ୍ଚିନ୍ତେ ତୁ ଅଟୁ ଜଗତ ଈଶ୍ୱର ଆନେ କି ପ୍ରୟୋଜନ ମୋର ହରି ହରି ବୋଲ କହନ୍ତି ବ୍ୟାସଙ୍କ ତନୁଜ ଶୁଣ ପରୀକ୍ଷ ମହାରାଜ ବଳିବା ମନ ବାକ୍ୟ ଶୁଣି ହସି କହି ମନେ ଗୁଣି ଭୋ ବିପ୍ର ଶୁଣ ମୋ ଉତ୍ତର ତୁ ଅଟୁ ବାଳକ ଶରୀର ବୃଦ୍ଧର ପ୍ରାୟ କଥା କହୁ ବିଚାରେ ବାଳକ ତୁ ନହୁଁ ସ୍ୱଭାବେ ବାଳ ବୁଦ୍ଧି ଘେନି ନ ଜାଣୁ ଆତ୍ମା ଲାଭ ହାନି ଅଜ୍ଞାନ ପ୍ରାୟ ବହୁମତି ଏ ତୋର ବିପରୀତ ଗତି ମୁହିଁ ତ୍ରିଲୋକେ ଏକ ରାଜା ସର୍ବେ କରନ୍ତି ପାଦ ପୂଜା ତ୍ରିପାଦ ଭୂମି ମାଗୁ ମୋତେ ଏ ଦାନ ଦେବି ମୁକେ ମନ୍ତେ ଲୋକେ କରିବେ ଉପହାସ ଏକଥା ନୁହଁ ବିଶ୍ୱାସ ଯେ ବିପ୍ର ମୋର ଦାନ ନେବ ସେ କିମ୍ପା ଆନକୁ ମାଗିବ ଏଣୁ ବହୁତ ବୃତ୍ତିକାରୀ ଭୋ ବିପ୍ର ମାଗବ ସୁନ୍ଦରୀ ଏମନ୍ତ ବଳି ମୁଖୁ ଶୁଣି ବଟୁ ବାମନ କହେ ପୁଣି ହରି ହରି ବୋଲ ବାମନ ଉବାଚ ଶୁଣ ହୋ ବଳି ନୃପନାଥ ଅଜ୍ଞାନୀ ଜନଙ୍କର ମତ ସମୁଦ୍ର ଆବରଣେ ମହି ଏତେ ସମ୍ପଦ ଯେବେ ପାଇ ତେବେ হে ଆଶା ନ ପୁରଇ ଶୁଣ ନୃପତି ମନ ଦେଇ ଶପଥ ଦ୍ୱୀପେ ଅଧିପତି ଥିଲେ ଯେ ଅନେକ ନୃପତି ବେଣତନୟ ଗୟ ଆଦି ଅସଂଖ୍ୟ ଅତୁଳ ସମ୍ପତ୍ତି ସେ ଅର୍ଥ କାମ ଯେତେ କଲେ ତୃଷ୍ଣାର ଅନ୍ତ ନ ପାଇଲେ ପୂର୍ବର କର୍ମ ଫଳ ଲଇ ଯେ ଦିନେ ଯେ ଅବା ମିଳଇ ତେଣେ ସନ୍ତୋଷ ଚିତ ଯାର ସେ ପ୍ରାଣୀ ତ୍ରିଜଗତେ ସାର ସନ୍ତୋଷେ ତେଜ ବଢ଼େ ଭଲେ
ঘৃতে অনল জেহ্নে জলে যে অর্থ কামে অসন্তোষ হেলে তা তেজ হয়ে নাশ উভয় লোকে সুখ নাহি যে প্রাণী থিব অবা কাহি অর্জনে অসন্তোষ হেলে অতুষ্টে পড়ই পাতালে অতুষ্টি জল বিন্দু হই অগ্নির তেজ সেলি ভাই এণু সম্পদে কার্য নাহি ত্রিপাদ ভূমি দিয় তুহি একই মাত্র মো জীবন অধিকে কিম্পা প্রয়োজন আনন্দে কহে ব্যাস সুত শুণ হে নৃপ পরীক্ষিত শুকবাচ এমন্ত বিপ্রজহু ভাসি সে বাক্য শুনি বড়ি হসি बोलई धरी कुश पाणी तो पादे प्रमाणे धरणी देवई सत्यम वचन भोविप्र तो सचिते घेन शुक्र जे बलि पासे थिला दानर निर्णय जानिला कर अंजलि व्यग्रे धरी बलि की कहे आगसरी शुक्रवाच शुण हे विरोचन सूत तोर देखई विपरीत पात्र अपात्र तू न जानू विप्रंकु दाने परिमाणु देखए प्रभु भगवान कपटे शरीर वामन विबुध कुल रक्षा कार्ये जन्मिले कश्यपर वीर्ये अदिति गर्भे जात होई अइले तोर मन मोही अर्थ अनर्थ तू न जानी हस्ते धइलु कुश पाणी द्वितीय गर्भे जात होई हेमंत देखिला तो नाही ए विष्णु तोर जस सिरी माया वामन रूपे हरि इंद्रंकु देव बुद्धि बळे तू मूढ़ पशिबु पाताळे तिनी चरणे तिनी पुर संपद हरिव तोहोर सर्वस्व विष्णु हस्ते देई तू मूढ़ विश्रामी बुकाही पादके अवनी पुरीब शरीर ब्रह्मांडे घोटीब द्वितीय पादे हृषिकेश विक्रमी घेनिब आकाश तृतीय पाद काहू देबु निश्चय नरके पड़िबु संकल्प करी दान अर्थे पछे न द्यंती जे जुगते से काहीं थिबे ए संसारे पड़ंती अंधतम घोरे जे दाने वृत्ति जाए नाश कुल संपद धर्म जस से दान केबे न करी जस संपद परिहरी धर्म अर्थ जे जस काम आबर कुटुंब पोषण एथकु रखी दान कले आनंद लभे प्राणी भले पूर्वे जे सिद्ध मुनि जेते से कही छंती धर्म शास्त्रे ताहा कहिबा तो अग्रते राजन सुन एक चित्ते हरि हरि बोल मन वचने सत्य करी ओंकार वाक्य जे उच्चारी देवी मु बोली सत्य करे के ताहा ज्ञान थाऊ हरे मिथ्या बोलीटी तारो नाम जान हे असुर उत्तम ए देह वृक्षे मिथ्या मूल सत्य जे तार फूल फल वृक्षर नासे नाश जानती वृक्षर मूले थिले थांती संकल्प सत्य नाश जानते अंकुर नुहई विहिते अकार उकार मकारे शब्द उच्चारी प्रणवरे
ଯେ ତାହା ଅଜ୍ଞାନେ ହରନ୍ତି ନିଜ ଶରୀର ନ ଧରନ୍ତି। ରତି ସମ୍ଭୋଗେ ନାରୀ ସଙ୍ଗେ ବିବାହେ କନ୍ୟାବର ଯୋଗେ ବୃତ୍ତ୍ୟର୍ଥେ ପ୍ରାଣର ସଙ୍କଟେ ଗୋରୁ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କର କଷ୍ଟେ ମିଥ୍ୟା କହିଲେ ଯେବେ ତରେ ଏକଥା କେ ଅବାନ କରେ। ଗୁରୁ ଏମନ୍ତ ବାକ୍ୟ କହି ବଳିତା ବାକ୍যେ ମନ ଦେଇ ସଂଶୟ ରହିଲା ତା ଚିତ୍ତେ ଗୁରୁ ବଚନ ଧର୍ମ ମତେ ବଳିବା ମନ ବାକ୍ୟ ବନ୍ଧେ ଯେମନ୍ତେ ଏ ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ। ସୁଜନେ ଶୁଣ ଏକ ଚିତ୍ତେ ହରିଚରିତ ଭାଗବତେ ଶ୍ରୀହରି ଚରିତ ଏ ଭାବ ଭାବିଲେ ସଂସାରୁ ତରିବ। ବୋଲଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ ଭାବେ ବୋଲଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଭାବେ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ। ହରି ହରି ବୋଲ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ অষ্টম স্কন্ধে বামন প্রাদুর্ভাবে বলি বামন সংবাদে নাম অষ্টাদশ অধ্যায়।